दिनै जोबोद साबायखर जासिनांगोन सपनगावनि आइजो बिथांमोनजों दिनै सांग्रांथि मेल हाबाफारि लादों आरो बेवहाय गोबां आइजोआनो बाहागो लाफैदों आरो बिथांमोननि लोब लोब बाहागो लाफैनायखौ जों बुंनो हायो जे फैबाय थानाय बिसायख'थियावबो फिन खेबसेबाव भैरबकुन्द समस्तिखौ जों उदार खालामनो हागोन। भैरबकुन्द समस्तिया नाथायबा खोब माने मख'थावना समस्ति होनना बुंनांगोन जिहेतु बेयाव डेपुटेसिप दङ बिटिसिनि दा बे बेलायावहाय नाथायबा माने बारग' मन्त्रि रिहन दैमारिया बिरोधि हान्जानिफ्राय गेलेनो थाखाय बिजाथि जाबाय माबायदि सांग्रां जानाया मोजां इउपिपिएलआ सांग्रांबाथ' बयहाबो गावबा गावनि माने पार्टिखौ देरहाजानायखौ लुबैयो थिग बेबायदिनो जोंनि इउपिपिएल हान्जायाबो बहुत मोजां खामानि मावगासिनो दङ बेबायदिनो जों ओंखारदों आरो लोगोसे फिन खेबसेबाव जों भैरबकुन्द समस्तिखौबो देरहागोन बेवहाय सोरबा मन्त्रियानो जा सोरबाया जुदि केबिनेट मिनिस्टारानो जा जियानो फैया मानो रायजो राजाजों जाय थानानै खामानि मावदों बेखौनो रायजो राजाया भट होनानै देरहासार खालामगोन। औ जागोन आरो बेवहाय जोङो भैरबकुन्द समस्तिखौ जोंनि इउपिपिएलआनो देरहागोन। आङो बेखौनो बुंगोन जोंनि आइजो दैदेनगिरि आरो लोगोसे बेवहाय थानाय आइजोफोराबो बे खेबावबो फिन खेबसेबाव जोंनि इउपिपिएलनो भट होगोन मानो होननानै बुङोब्ला दिनैहाय बिटिआर सरकारनि गेजेरजों लोगोसे गोदो गोग्लैसोना थानाय परिबेसनिफ्राय दिनै फैयै फैयै सान्ति परिबेसआव थानायनि गेजेरजों मोजां खामानि मोनसे थासारियाव खामानि मावनो थाखाय जि मोनसे खाबुखौ होदों मानगोनां बिटिआरनि चीफ प्रमद बर' सार बिथाङा आइजोफोरनि थाखाय फ्लेक्सि स्किम बहुत लादों बेनि गेजेरजोंबो दिनैहाय आइजो बिथांमोना जौगानो हादों आरो बिदिनो मोनसे एग्जाम्पल आं होनो थांदों जे बर' इम्पावारमेन्ट मिशननि गेजेरजोंबो आइजो बिथांमोनखौ प्राय बिसिडिसि ओनसोलावहाय बिथांमोनखौबो खाबु होनाय जागोन खामानि मावनो थाखाय लोगोसे गियान सोरां आसोनि फरायफुनो थानाय गथ'फोरनि थाखायबो एसे अनसुंथाइ होनाय जादों जाहाथे बिथांमोना एसे अनसुंथाइनि गेजेरजों न'खरखौ जाहाथे नायनो हायो लोगोसे गावनि बिजाबपत्रखौबो जाहाथे माने बायनानै लानो हायो बिनि थाखाय 5,000 करि रां मोनफ्रोमबो भिसिडिसिआव होनाय जादों 200 जन करि स्टुडेन्टनो आरो लोगोसे आलारि सोरां स्किम थाबाय बेवहाय मठ मन्दिरफोरखौबो बेवहायबो 2 लाख करि रां चेक होनाय जादों जाहाथे मन्दिरखौ साखोन सिखोन लाखिनायनि गेजेरजों मोजाङै फसंथान खालामनानै लाखिनो हायो बेनि थाखायबो आलारि स्किम लादों अनसाय बिथांखिनि गेजेरजोंबो माने जोंनि बिमा माहारिनि थाखायबो 5,000 करि रां होनाय जादों बेवहाय गोबां आइजोफोरानो दासिम 29,000 फेमिलिनि आइजो बिथांमोननो 5,000 करि रांखौ होनाय जाबाय आरो बिथिं माइनाव सोरां आसनियाथ' थाखाबाय खुब माने आइजोफोरखौ बुङो जे सेल्फ हेल्प ग्रुपनि बाथ्रा बुंबाथाय मानसिफोरा बिराद मुखुब जायो क्लोब जायो आं बेवहाय बुंनो नागिरदों गोदो सरकार गोग्लैनानै थानाय सरकारावथ' बिथांमोना दिनैनि समाव बिटिआर ओनसोलाव थानाय आइजो बिथांमोनाथ' माब्लाबाबो नुफेराखैमोन जोंनि बिटिआरनि सरकार फैनाय लोगो लोगो मानाव गेदेर प्रमद बर' सार बिथांनि दैदेननायाव माइनाव सोरां आसनिनि गेजेरजों दासिम 9,865 सेल्फ हेल्प ग्रुपनो 25,000 करि रांखौ होनाय जाबाय। राजखान्थि बुब्लियाव नुनो मोनदों आइजोफोरनि गोहोआ खम जानानै थायाखै आइजोफोरनि गोहोजोंनो देरहालांनायनि मोनसे थिग बेबायदिनो दिनै जिहेतु सांग्रां मेल आइजोफोरनि मा नुखो भैरबकुन्द समस्तियाव आं जोबोद गोजोननाय मोनदों बिथांमोना बहुत बेवहाय फैनानै जोंखौ हेफाजाब होदों मानोना जोङो भिसिडिसि वाइजआव प्राय जोङो 300 आइजोफोरखौ लानानैसो जों भिसिडिसि वाइजआव मेलखौ खालामग्रोबाय थादोंमोन गिबि खेबनि थाखाय किन्तु बेवहाय फैनानै नुदों गोबां आइजोफोरानो फैनानै जोंखौ हेफाजाब खालामदों बेनिखायनो आङो गोजोननायखौ बिथांमोननिसिम जासिहरदों आरो जिहेतु फैबाय थानाय बिसायख'थियाव मानव गेदेर प्रमद बर' सार बिथांनि दैदेननायावनो हाइकमान्डआ बुंदों जे आइजोफोरनिफ्रायबो एबारनि माने इलेक्सनाव आइजो बिथांमोननि थाखायबो माने लिडारशिप एबा टिकेटखौ होनाय जागोन बिनि थाखायबो जोंबो जोंनि इउपिपिएल हान्जानि मिरु आइजो गांखंनि जानानै जाय बिथाङानो जोंनि आइजोनिफ्राय टिकेटखौ मोनगोन बिथांनि थाखायबो साखाफारा जानो थाखाय आं थियारिखौ थानो थाखाय खावलायनाय थाबाय मानो होननानै बुङोब्ला जोङो दिनै नंगौ जोङो मोनसे जोंनि राजखान्थि हान्जा गुबुन बेरेखा दलबो थागोन किन्तु राजखान्थि हान्जायाव थानायनि बेलायाव बयबो जोङो रायजोजों खामानि मावनायखौसो सानफ्रोमबो बाथ्राखौ साननांगोन अब्लासो समाजाव थानाय खामानिफोरा जौगालांगोन आरो बिथांमोननि आशीर्बाद लानायनि गेजेरजों फिन खेबसेबाव बे खेबावबो टेक्ट'निक सावगारियाव भट होनानै जोंनि सरकारखौ लाबोफिनगोन होननानै जोंहा मिजिंथिनाय दङ। भैरबकुन्द ब्लকৰ অন্তৰ্গত যি ইয়াতে এটা এৱাৰনেছ মিটিং হৈছে এই এৱাৰনেছ মিটিঙৰ জৰিয়তে এইটোৱে ক'ব বিচাৰিছে যে মহিলা সবলীকৰণ ইউপিপিএলৰ আণ্ডাৰতে হৈছে আৰু সকলো সমাজৰ মাজত এইটোৱে মেছেজ দিছে যে ইউপিপিএলে আজি অকল পুৰুষবিলাকৰ নহয় আমি মহিলাবিলাককো সবলীকৰণ কৰি পেলাই সমাজত কাম কৰিব পৰা
এটা ব্যক্তি এটা তেওঁলোকে সৃষ্টি কৰিব বিচাৰিছে আৰু ইয়াৰ কাৰণে এই মিটিংটো ইয়াতে উপস্থিত হৈছে লগতে ইলেকশ্যন আহি আছে আৰু এই ইলেকশ্যনৰ কাৰণে মানুহবিলাকে ইয়াতে গোট খাইছে আমাৰ পাৰ্টি ইয়াতে তেওঁলোকে শক্তি প্ৰদৰ্শন কৰিছে মহিলা শক্তি হিচাপে এটা VCDC মহিলা আছে ইয়াতে প্ৰায় ইয়াতে 1000তকৈ বেছি মহিলা ইয়াতে আজি গোট খাইছে এটা প্ৰাইমাৰীৰ পৰা গতিকে এইটো ডাঙৰ সাফল্য কাৰণে আজি ইয়াতে অকল বড়োসকল নহয় বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ মানুহবিলাকে ইয়াতে উপস্থিত আছে আমাৰ BTR যি 26টা জাতি জনগোষ্ঠী আছে ইয়াৰ ৰিপ্ৰেজেন্টেশ্যন ইয়াত আছে ইয়াতে হয়তো 4-5টা জনগোষ্ঠীয় মহিলাসকল ইয়াতে উপস্থিত আছে গতিকে ইয়াৰ জৰিয়তে দেখা যায় যে এটা প্ৰাইমাৰী মহিলাই যদি 1000 যদি হয় এটা VCDC যদি 1000তকৈ অধিক যদি মানুহবিলাকে যদি মহিলাসকলে হয় তেনেহলে ইউপিপিএলৰ শক্তি কিমান ইয়াৰ পৰা আপোনালোকে অনুমান কৰিব পাৰে গতিকে আগন্তুক ইলেকশ্যনত ভৈৰৱকুণ্ড সমষ্টিত ইউপিপিএলৰ বাদে কোনো শক্তিয়ে ইয়াতে ফেৰ মাৰিব নোৱাৰিব ইয়াতে 100% ইউপিপিএলে জিতিব এতিয়া কেণ্ডিডেট কোনো ডিক্লাৰেশ্যন হোৱা নাই তথাপি সম্ভাৱ্য কেণ্ডিডেট আমাৰ গোবিন্দ চন্দ্ৰ বসুমতাৰী আছে আৰু তেখেতকে ৰাইজে আজিৰ দিনত ভোট দিম বুলি আগুৱাই আহিছে সমাগত BTC নিৰ্বাচনত যেহেতু বিৰোধী পক্ষৰ শক্তিশালী এজন প্ৰতিদ্বন্দ্বী কৰিব ৰিহন দৈমাৰী ভৈৰৱকুণ্ড সমষ্টি কেনেকুৱা প্ৰত্যাহ্বান জনাব ৰিহন দৈমাৰী সি হ'ল এটা পাছ হিষ্ট্ৰী হৈ ৰিহন দৈমাৰী 20 বছৰ MLA হৈছিল 10 বছৰ তেখেতে মন্ত্ৰী হ'ল তেখেতে যিমানখিনি ৰাইজক কাম কৰিব লাগিছিল ৰাইজৰ কাৰণে যিমানখিনি সি ওদালগুৰি অঞ্চলক আগুৱাব লাগিছিল এই সকলো কথা এতিয়া পাছ হিষ্ট্ৰী হৈ গ'ল তেখেতে এতিয়া মানে কাউণ্টত নাহে ৰাইজৰ মাজত গতিকে তেখেতক আজি ওদালগুৰি বাসীয়ে ভোট দিব বিচৰা নাই গতিকে তেখেতে যে জিতিব বা তেখেতে যে মানুহবিলাকে যে ভোট দিব এইটো মিছা কথা গতিকে আজিৰ দিনত যেহেতু BPPৰ কোনো ইছ্যু নাই ইছ্যু ইউপিপিৰ লগত আছে ইছ্যুটো কি ডেভেলপমেণ্ট ইছ্যু আৰু এই ডেভেলপমেণ্টটো কিহৰ জৰিয়তে আহিছে আজি এটা চুক্তি আছে BTR চুক্তি এই চুক্তিটো ৰূপায়ণ কৰাৰ স্বাৰ্থত আজিৰ দিনত ৰাইজে ভোট দিবলৈ সাজু আছে আজি চাওক আপোনালোকে ওদালগুৰি অঞ্চলৰ এই ভৈৰৱকুণ্ড অঞ্চলতে ইয়াতে ৰিচেণ্টলি ইয়াতে এটা নেশ্যনেল ষ্টেডিয়াম হ'বলৈ গৈ আছে এটা ট্ৰাইবেল ইউনিভাৰ্চিটি হ'বলৈ গৈ আছে ওদালগুৰিৰ কালি পৰহি উদ্বোধন কৰিব এটা ডিষ্ট্ৰিক্ট ষ্টেডিয়াম কালি পৰহি ওদালগুৰি বড়োলেণ্ড ষ্টেডিয়ামটো অলৰেডি উদ্বোধন কৰিলে বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিটো ঠিক তেনেকৈ আৰু বহুত মানে কৰণীয় কাম ইয়াতে আছে আৰু ডেভেলপমেণ্টৰ কামবিলাকো আহি আছে ভৈৰৱকুণ্ডৰ ইউপিপিএলৰ লগত প্ৰতিদ্বন্দ্বী নাই ইয়াতে প্ৰতিদ্বন্দ্বী আমাৰ কাৰণে নাই কাৰণ ইউপিপিএলে জিতিব যিহেতু হয়তো ছেকেণ্ডত হয়তো BJP আহিব পাৰে আৰু থাৰ্ডত হয়তো ৰোহিণ দৈমাৰী আহিব পাৰে গতিকে ইয়াত আমি প্ৰতিদ্বন্দ্বী হিচাপে লোৱা নাই ইয়াতে আমাৰ যিহেতু কেণ্ডিডেট জিতিব ইয়াত আমাৰ চিন্তা কৰিবলগীয়া নাই আজি বৃহত্তৰ BTRত আপোনালোকে চাওক প্ৰমোদ বড়ো নেতৃত্বাধীন চৰকাৰক ইমান যে ভাল পাইছে ৰাইজে যে সকলোৱে আগবাঢ়ি আহিছে কালি ভেৰগাঁৱত আমাৰ এটা সমদল হৈছিলে তাতে হাজাৰ হাজাৰ মানুহে ইয়াতে দেখুৱাইছে যে আমি আছো আপোনাৰ লগত বা ইউপিপিএলৰ লগত তেওঁলোকে সকলোৱে ভোট দিবৰ কাৰণে আগুৱাই আহিছে আৰু আমাৰ এটা হিচাপ আছে আমাৰ অংক আছে এই অংকটো কৰি চাইছো যে আজি ইউপিপিএলে একেবাৰে ইণ্ডিপেণ্ডেণ্টলি উইদাউট দ্য ছাপৰ্ট অফ এনি পলিটিকেল পাৰ্টি ইয়াতে একপক্ষভাৱে গভৰ্ণমেণ্ট বনাবলৈ গৈ আছে